प्यारे दोस्तों, आज हम आपके लिए एक ऐसा वाकया लेकर आए हैं जिसे सुनकर आप हैरान रह जाएंगे और आपके भी रोंगटे खड़े हो जाएंगे। आज हम आपको एक आदमी के बारे में बताएंगे जो कब्र के अंदर गधा बन गया। तो दोस्तों, वो आदमी गधा क्यों बना और पूरा वाकया क्या था, ये जानने के लिए आप वीडियो को आखिर तक ज़रूर देखें। लेकिन आगे बढ़ने से पहले अगर आपने इस वीडियो को लाइक नहीं किया है तो लाइक ज़रूर करें, साथ ही साथ चैनल को सब्सक्राइब करें और बेल नोटिफिकेशन को भी दबाएं ताकि नेक्स्ट वीडियो का नोटिफिकेशन आपसे मिस न हो। प्यारे दोस्तों, एक शख्स ये वाकया बताता है कि मैं एक सफ़र पर जा रहा था। सफ़र के दौरान मैं एक जंगल से होकर गुज़र रहा था और मुझे काफ़ी वक्त हो चुका था। रात होने वाली थी और मुझे अपनी मंजिल पर पहुंचना था। लेकिन रात होने की वजह से मैंने सोचा बेहतर यही होगा कि यहीं आसपास कोई घर मिल जाए तो मैं वहीं रात गुजार लूं। जो बाकी सफ़र बचा हुआ है वो सुबह तय कर लूँगा। प्यारे दोस्तों, वह शख्स जंगल के अंदर चारों तरफ घर को ढूंढता है। आखिरकार उसे जंगल के अंदर एक झोपड़ी नज़र आती है। वो बहुत ज़्यादा खुश हो जाता है और घर के पास जाकर बाहर से आवाज़ देता है कि मैं मुसाफिर हूँ और रात ज़्यादा हो चुकी है, जिसकी वजह से मुझे एक ठिकाना चाहिए जहाँ पर मैं रात गुजार सकूँ और मुझे बहुत भूख भी लग रही है। अगर आपके घर में कुछ खाना बचा है तो आप मुझे खिला दीजिए। उस घर में एक बूढ़ी औरत थी और साथ में उसकी बहू थी। यह आवाज़ सुनने के बाद उस घर से यह बूढ़ी औरत बाहर आती है और ये बात कहती है कि खुदा की कसम, आप हमारे मेहमान हैं, लेकिन हमारे घर के अंदर खाने के लिए कुछ भी नहीं है। ये बात सुनने के बाद मुसाफिर बड़ा हैरान हुआ और ये बात कहता है कि अगर आपके घर में खाने के लिए कुछ भी नहीं है तो आप लोग अपना गुजारा कैसे करते हैं, क्या खाते हैं? ये बात सुनने के बाद बूढ़ी औरत कहती है, खुदा की कसम, हम किसी से मांगते नहीं। अगर कोई मुसाफिर यहाँ से गुज़रता है, उसको हमारे ऊपर रहम आ जाता है तो वो हमारे लिए कुछ खाना या अनाज छोड़कर चला जाता है, जिससे हम अपना गुज़र बसर करते हैं। यह बात सुनने के बाद मुसाफिर बड़ा मायूस हो जाता है और वो वहाँ से थोड़ी ही दूर जाकर एक पेड़ के नीचे अपना खेमा बनाकर आराम करने लगता है। वो मुसाफिर जब सोने की कोशिश करता है तो उसे एक आवाज़ आने लगती है, जिसकी आवाज़ को सुनकर वो बहुत ज़्यादा डर जाता है और वो बहुत ज़्यादा परेशान हो जाता है। सारी रात उसे बहुत ही अजीबोगरीब आवाज़ आती रही। उसे ऐसा महसूस होता था कि एक गधा है और वो बहुत ज़्यादा रो रहा है और बहुत ज़्यादा तड़प रहा है। उसने सोचा कि मैं ज़रूर पता करूँगा ये कौन सी आवाज़ है और कहाँ से आ रही है और यह कौन निकाल रहा है। लेकिन अभी रात में जाना बेहतर नहीं है, इसीलिए मैं सुबह उठकर देखूँगा कि यह किसकी आवाज़ आ रही है और यह इतने भयानक गधे की तरह कौन रो रहा है। इसी तरीके से उसको रात भर आवाज़ आती रही, लेकिन किसी न किसी तरीके से वो मुसाफिर अपनी रात को गुजार लेता है। जब सुबह होती है, सूरज निकलता है, तो वो उसके बारे में पता करने के लिए निकल जाता है कि रात को किसकी आवाज़ आ रही थी। जिस तरफ से आवाज़ आ रही थी वो उस तरफ से चलता है। कुछ ही दूर जाता है तो उसको एक कब्र नज़र आती है। देखता है कि आधी कब्र खुली हुई है और आधी बंद है, लेकिन जहाँ से कब्र खुली हुई है वहाँ से एक गधे का मुंह बाहर आ रहा है। यानी कब्र के अंदर एक आदमी था जिसका आधा जिस्म इंसान का था और सर गधे का था। तो यह मंजर देखने के बाद वो बहुत ज़्यादा डर जाता है और उसी झोपड़ी के पास वापस आ जाता है। जब वो मुसाफिर उस झोपड़ी के पास जाता है और आवाज़ देता है तो एक औरत बाहर आती है और ये बात कहती है कि तुम इतने ज़्यादा परेशान क्यों हो
تو مسافر کہتا ہے کہ رات بھر میں سو نہیں پایا، مجھے بڑی ہی عجیب و غریب آواز آ رہی تھی اور میں نے سوچا کہ میں رات کو تو نہیں لیکن صبح جا کر ضرور پتہ کروں گا کہ یہ آواز کس کی ہے۔ تو جب صبح ہوئی اور میں نے جا کر دیکھا تو بہت عجیب و غریب چیزیں میرے سامنے آئیں، جس کو دیکھنے کے بعد میں بہت زیادہ خوف زدہ ہو گیا ہوں۔ میں نے دیکھا کہ ایک قبر کے اندر آدمی ہے جس کا آدھا جسم انسانوں کی طرح ہے اور آدھا گدھے کی طرح۔ یہ بات مجھے بہت حیران کر رہی ہے اور یہی پوچھنے کے لیے میں یہاں پر آیا ہوں۔ اگر آپ کو اس کے بارے میں کچھ معلوم ہے تو مجھے بتائیے۔ وہ عورت کہتی ہے کہ اگر آپ اس بارے میں نہ پوچھیں تو آپ کا کیا جائے گا؟ مگر مسافر ضد کر بیٹھا، مجھے اس کے بارے میں معلوم کرنا ہے کہ آخر یہ معاملہ کیا ہے۔ تو مسافر کی بہت زیادہ ضد کرنے کے بعد وہ عورت اسے بتاتی ہے کہ جس کو تم دیکھ کر آئے ہو وہ میرا شوہر ہے۔ رات کو جس بوڑھی عورت سے تم نے بات کی تھی وہ اس کی ماں ہے۔ میرا شوہر بہت زیادہ غلط کام کیا کرتا تھا، ہمیشہ ماں کی نافرمانی کیا کرتا تھا اور اپنی ماں پر بہت زیادہ چلایا کرتا تھا۔ جب اس کی ماں اسے غلط کام سے روکنے کی کوشش کرتی تھی تو وہ ہمیشہ اپنی ماں کے اوپر چلایا کرتا تھا کہ کیوں گدھے کی طرح چلا رہی ہو، اور وہ ہمیشہ ایسے ہی کرتا رہا۔ جب بھی ماں اس کو روکنے کی کوشش کرتی وہ ہمیشہ ایسا ہی کہتا اور اپنی ماں کو گدھے کے لفظ سے پکارتا تھا۔ ایک بار ماں کو بیٹے پر بہت زیادہ غصہ آ گیا اور اس ماں نے ایک دن غصے میں آ کر یہ بات کہہ دی کہ جا اللہ تجھے گدھا ہی بنا دے۔ پھر کچھ دنوں کے بعد میرے شوہر کا انتقال ہو گیا۔ میرے شوہر کو قبر کے اندر دفنایا گیا تو اس کے اگلے ہی پل اللہ کی طرف سے عذاب نازل ہوا اور اس کا آدھا جسم انسان کا اور آدھا گدھے جیسا ہو گیا۔ اب روزانہ اس پر عذاب نازل ہوتا ہے جس کی وجہ سے وہ چیختا ہے، پکارتا ہے۔ اللہ نے اسے لوگوں کے سامنے ظاہر کر دیا اور عبرت کا نشان بنا دیا تاکہ لوگوں کو یہ بات معلوم پڑ سکے کہ جو لوگ ماں باپ کی نافرمانی کرتے ہیں، اگر ماں نے بد دعا کر دی تو یقیناً بیٹے کی زندگی برباد ہو سکتی ہے۔ تو دوستو، آپ نے دیکھا کہ کس طرح سے ایک ماں نے اپنے بیٹے کو ایک بات کہہ دی کہ جا تجھے اللہ گدھا بنا دے، تو اللہ نے اس کی بد دعا کو قبول کر لیا۔ دوستو، چاہے کتنا بھی نیک آدمی ہو، اگر وہ نیک آدمی آپ کے لیے دعا کرے تو ہو سکتا ہے کہ ایک مرتبہ آپ کے لیے دعا قبول نہ ہو، لیکن اگر ماں نے آپ کے حق میں دعا کر دی تو یقیناً اللہ کی بارگاہ میں پیش ہو جاتی ہے۔ ماں کی دعا کبھی ٹالی نہیں جاتی اور ماں کی بد دعا بھی کھالی نہیں جاتی۔ اسی لیے میرے دوستو، اپنی ماں کو کبھی بھی ناراض مت کرنا۔ ماں ایک ایسی نعمت ہے، ہم جتنی چاہیں اس کی خدمت کر لیں لیکن ہم اس کا حق ادا نہیں کر سکتے۔ اللہ نے ماں کے قدموں کے نیچے جنت رکھ دی ہے اور یقیناً ماں کا مقام بہت بڑا ہے۔ آج کی ویڈیو میں اتنا ہی۔ اللہ پاک ہم سب کو نیک عمل کرنے کی توفیق عطا فرمائے۔ آمین، اللہم آمین۔